रे छौड़ा की बोल रहनी पी गेनी की पी गेलिए हमरे। अरे हाँ रे छौड़ा ला शरम हम घोर के पी गेलिए तऽ ओकरा से की होते, पी गेलिए हाँ हम पी गेलिए की हो जीते ओकरा से। अरे छौड़ा रे एक बात तो हमरा बढ़िया से बताओ कि हाय हमरा काहे लगते, हम की केली जे हमरा हाय लगते, तो ही बताही तो। अरे हाँ रे छौड़ा हम तो लभर बनेबे के लिए, लभर बनेली तऽ की होले, केकरा बनेली लभर हम। अरे रे छौड़ा हमार बात एगो ध्यान से सुन, इस जमाना में कोई रिश्ता उस्ता प्यार हो जाए ककरो से हो जाए, रिश्ता उस्ता नहीं देखल जाए, समझने की नहीं। बुद्धि बिना सकलही गे। अच्छा ठीक रे छौड़ा हम बुद्धिए विनाश नहीं के लिए आरो कुछ के लिए किया है। हरम ना सकलही गे। अच्छा छौड़ा आर बताओ, आरो कुछ दिक्कत हो तो बताओ, आरो कुछ हम करू ही के बताओ। बड़ी बोलही तो अंग्रेजी। अरे हाँ रे छौड़ा अंग्रेजी बोलबे नहीं, पढ़ल लिखल घर के लड़की है तो अंग्रेजी नहीं बोलबे, अंग्रेजियो नहीं बोलबे हम। बन कला सकलही गे। अरे रे छौड़ा कवन क्लास के लिए हम तोरा काहे ले बताइए, हम नहीं बतेबो। तोरा सच बात बोलबा। अरे हाँ रे छौड़ा हमरा सच बात बोलबी तो हमरा की होते आए। चाय लगतौ। अरे रे छौड़ा तू सच बात नहीं एकदम गलत बात बोले तो मरचाई हमरा नहीं लगते, चुपचाप जो यहाँ से हमरा जे करे हो करे दे।